हेलो दोस्तों, आज मैं आप सबको बताने वाला हूँ सुपर स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी का 5 सबसे पॉपुलर डायलॉग। जी हाँ दोस्तों, आज मैं आप सबको बताने वाला हूँ सुपर स्टार दिनेश लाल यादव निरहुआ जी का 5 सबसे पॉपुलर डायलॉग। दोस्तों, निरहुआ जी का पहला पॉपुलर डायलॉग है, चाहे रहिया बम्बे दिल्ली चाहे रहिया मसूरी में, लिखिया पढ़िया कौनो भाषा बतिया भोजपुरी में। और दोस्तों, निरहुआ जी का दूसरा सबसे पॉपुलर डायलॉग है, हमरा से मुकाबला करे खातिर अपना माई के ना शेरनी के दूध पी के आइए, काहे कि हमार माई हमके शेर सवा शेर ना बब्बर शेर कहेले। और दोस्तों, निरहुआ जी का तीसरा सबसे पॉपुलर डायलॉग है, बम के धमाका ई ना चिन्हेला कि मरे वाला हिंदू हा कि मुसलमान, यह बतावे खातिर आ रहा बानी पटना से पाकिस्तान। और दोस्तों, निरहुआ जी का चौथा सबसे पॉपुलर डायलॉग है, हे दुनिया के कोनो कोना में अपने बहन के मंडप बना ले, अगर तोरा बाप के दामाद बन के ना दिखावली ना तो हम अपने बाप के बेटा ना। और दोस्तों, निरहुआ जी का पांचवा सबसे पॉपुलर डायलॉग है, रग रग में दौड़े राजनीति अखियन में जहां अंगार हवे, हिंदुस्तान के शान पे जान दे बच्चा बच्चा तैयार हवे, औरत के देवी समझल जाला सीना में समाहित प्यार हवे, बाबू वीर कुंवर सिंह के धरती घरवा हमार बिहार हवे।